हाँ त संगवारी हो, कैसे हवा? हवा नहीं त भरवा लेवा, फेर बढ़थन आगू। ओके। त संगवारी हो, 10वीं के रिजल्ट ओमन के फुल आए हे, ओमन तो आज मौज कर दी बेटा, मौज कर दी। ओमन चिकन आज तो पक्का खाही संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। त संगवारी हो, 10वीं बोर्ड के रिजल्ट निकल गे और 100% रिजल्ट आए हवय कि हर एक आदमी पास हो गे, कोई फेल नहीं होए, 100% पास, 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 पास। ओहो, आहा, क्या रिजल्ट है भाई! ए पति के रिजल्ट ल देख के ना मोर दिमाग का सब कुछ खराब हो गे। अच्छा। वो भी 100% पास, हर एक बंदा बंदी पास हो गे संगवारी हो, वो भी 85 से 97, 98% से, और हर एक विषय में डिस्टेंस लगे संगवारी हो, बिना पढ़े लिखे। चुप हो जा, सातवीं फेल। लागत हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ सरकार ह कंधा खा के मता गे संगवारी हो, बिना पढ़े लिखे 90 से 97%, ये कहाँ के नियम है संगवारी हो? ना, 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 ये नहीं माना जाएगा। मोला ये बात समझ नहीं आते संगवारी हो कि 90%, 97% दे के सरकार साबित का करना चाहत हे। ये वही वही लइका मन के परसेंट आए हवय जो गली म पान खात, गुटखा खात किंदरत रहिसे, वैसे वैसे आदमी के मैं परसेंट मन ला देखा तो 90 से 97% आए हवय। समझ नहीं आते संगवारी हो कि हमन ला, पर बड़का दई से पूछथन कि ओकर नाती ह कतना परसेंट पाए हवय। बड़का दई, ए बड़का दई। चुप तो टूरा। तो बड़का दई के नाती ह ना, 90 का 98, 99% पाए होही, ओके नाम से मोला कहत हे, त चुप तो टूरा, कहीं सरकार ह सुन डरही त फिर से पेपर मत दिलवा दिही कहिके। तो संगवारी हो, हमर काका ला बहुत बहुत ही धन्यवाद, जो लइका मन जो फेल होतिस, ओमन 80 से 97% लेके आज पास हो गए संगवारी हो। अब वही मन के नौकरी लगही 97%, 98% धर के, हमन तो 35, 36% लेके बैठे हन संगवारी हो, हमन के का नौकरी लगही? अब इही मन के नौकरी लगही संगवारी हो, जो 90%, 80% लाए संगवारी हो, बिना पढ़े, बिना कछु लिखे। समझ रहे हो? त संगवारी हो, बहुत झी तो मोला गारी देत होहा कि हमन के इतना 90%, 97% आय त तोर का फाटत हे कहिके जरूर गारी देत हो संगवारी हो। त मोर कुछ नहीं फाटत हे संगवारी हो, मैं पढ़ लिख के दिन रात मेहनत करके 45% पाए हवं, आप मन बिना पढ़े 90% पाए हवा, 97% पाए हवा, ओकर ले खुशी के बात अउ का हे संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। मोला तो पक्का विश्वास हो गे संगवारी हो कि हमर कका ह ना कांदा खा के मताए संगवारी हो। मतलब हर एक लइका 85 से 97% पाए हवय। कुछ तो यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। बिना पढ़े लिखे 97, 98%, बड़का दई, ए बड़का दई। सारे मिलके हमको पागल बना रहे हैं। सब मिलके हमी मन ला पागल बनाथे संगवारी हो। हमन पढ़ लिख के 45%, 46% पाए हन संगवारी हो, अउ एमन बिना पढ़े लिखे 90 से 99% तक पहुंच गए संगवारी हो। ना, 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 ये नहीं माना जाएगा। ना, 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 ये नहीं माना जाएगा। त संगवारी हो, आज के रिजल्ट देखें त मोरो माथा चकरा गे संगवारी हो। त सरकार भी का कर सकत हे, कोरोना के चलते और लॉकडाउन के चलते सब ला मनमाने जितना परसेंट असाइनमेंट के आधार पर दे संगवारी हो, और कम भी देती त बहुत आदमी भी ये कहती कि हमन तो इतना परसेंट ले आ सकत रहेन। ओकर नाम से संगवारी हो, हर एक आदमी ला पूरा फुल परसेंट दे संगवारी हो, 90 से 97% और 100% रिजल्ट दे संगवारी हो। लेकिन कुछ हद तक तो बहुत गलत होथे संगवारी हो कि बिना पढ़े लिखे 90 और 97% लाना, ये कहाँ तक के सही बात हे? त संगवारी हो, अच्छा से पढ़ा, अगले साल के लिए मस्त तैयारी करा। हो सकत हे अगले साल गदागद सब ला फेल कर सकत हे। त 90% पाए, 97, 98 एकर घमंड में मत रहा, आराम से पढ़ा और जरूर पढ़ लिख के आईएएस कलेक्टर बनाओ, जेकर से हमर छत्तीसगढ़ हा आगे जावय। त संगवारी हो, मया दुलार बनाए रहो। त जय जोहार।